जा क्या? मैं तो ना फिर तेरा भी नहीं, वो खत्म मजा लगी। तूने का करो क्या? तूने का करते, काहे मैं आदमी हवा खेती? ए, ना, ना, ना। मोरी मना होगा तो इतने आदमी लगे तो जा नहीं सकती, भाग जाती, चल जाती। तो तुम चल जाते, ते काहे हमारे आदमी है, तेरा? हम पहले भी हम आए हते। पहले हम आए हते, तो पहले काहे था? हमारी जिंदगी खराब करके धर दी। हम लोग नहीं काहे के जानते। मान ना। तो कौन रही थी? इतनी बयानो वहाँ पाई है। कहाँ जाता है? कैसी चली आई मटकत मटकत? हैं। जल्दी आ जाओ ना तनक। अब जल्दी ही तो आ गए। हाँ, जल्दी ही तो आ गए। तो पता है कि वो घर जाने अब। वो घर जाने, तुम एक काम कर, हैं? बाद में जब से जब मोड़ा हो, दवाई करवा ले। कहीं हो, का होगा? तो बुखार नहीं चढ़ो। ये तो यार जी। बुखार तो है को चढ़ो, बुखार। बुखार चढ़ो, सामने के बताओ नहीं, तुम कहाँ ले होती दवाई का? तुम चले जाओगे, पता नहीं चल जावे। अच्छा, अच्छा। ये तुम जल्दी दवाई दवा के जो घर छोड़ के दिखे चाहिए जो घर। हाँ, हाँ, घर तो चाहिए। चला जाए। ठीक है, तो ऐसे रोटी मोटी बना ले, रोटी हाँ, हाँ, ठीक है? रोटी खा ले। हाँ, ठीक है। बुखार कब से चढ़ो? शाम से? हाँ। बिना बताऊं नहीं तो कि बुखार चढ़ो। दवाई का ले तुम शाम से? और देवेंद्र, कहाँ जा रहा है? अरे यार, तने तो ये जो है, तो यार, तने ना घूमी आते। मोड़ी मोड़ा की के घुमा रहा है? गाँव कने की है, बाल बच्चे। पापा जाने जाला पेट को। कहाँ जो मोड़ा तो तेरा पापा, चलो यार। अरे, वो पापा ने कहा, हम कितने हैं पापा तो? तो मुझे लगता है घुमा रहा है, सही बता दे यार, हाँ, देवेंद्र। घुमा नहीं आया है हम ये। मुझे लगा भाभी से कह भी जाने आ मुझे लग रहा है। फिर इनका भाभी से तो ये चलत है, ये लड़का की को आ, पक्के में दूसरा न को आ, जो बतावे चाहे नहीं बतावे। हम तो जाते हैं, भाभी से क्या होने होता है, जब सारे के समझ में आए। भौजी? ओ भौजी। हाँ लाला। का हो रहा भौजी? तुम्हारा बे कहाँ गए? बे? हाँ? ते कर का हम ये किया हूँ, कछु ना है। एक बात कहने कहते थे कोई से। बोलो, हाओ, का है, बता। उनको दूसरी जगह तो नहीं है तुम सेट है? हाँ, लाला, तुम फालतू की बातें नहीं कह रहे, ठीक ठाक हो? भगवान कसम भौजी, ये कि देख, सो हल्का सो मुड़ी मोड़ा ले दे। सो क्या तो पापा, पापा, सुमु सक्सी भाई, सुमे कहवे यार। अरे, हम बताओ, उन्हें है लड़का वाले की शौक का, खिलावे की शौक है, वो इतने ज्यादा। तो हमें लगा था उनको नहीं होंगे, तो भली कौन लगो जो लड़का वाली हैं, पापा कहे में का हो गई का? अच्छा, पापा वो कह रहा तो का, पापा चलो मैं दवाइयाँ खिलो जाता हूँ, वो कह पक्के में वही को लड़का, चाहे वो कौन सा भी देखो अच्छे से। और अंदर तुम ज्यादा फालतू की बात ना करो, ठीक है? हमारा कारण तो क्या रही तुमसे? हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, हम तो जा ही रहे। ऐसा नहीं हो सकता, हम आदमी तो हमारे अलावा कोई से सोचता ही नहीं है कोई के बारे में, ऐसा हो ही नहीं सका। भली नहीं हमारे इलाका वाले हो तो इको मतलब जो थोड़ी है कि कहूँ है चक्का चला। गाँव के आदमी यहाँ भिड़ावे में का? बिट्टू, का खाना तुम्हें? बताओ, का खाना? कितनी खाना? ले, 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 उतर जा। ले, का वाले यार, दवाई ये काऊ लगी थी। जा भीतर पड़ रहा, जा भीतर जा, पलंग पर पड़ रहा। जा भीतर। मैं जा रो रही। क्या हो रही? कि चॉकलेट चाहिए। चॉकलेट चाने? हाँ। चल यहाँ बिट्टू है, नहीं चाने, देखो मना कर रही। करती है मैं। तभी तो चिल्ला के कैसे बात डरे? अब बात अच्छी है बिट्टू। इतनी मोड़ी मोड़ी चिल्ला के बात कही। हाँ, हाँ। जाना क्या है? ठीक है, तो मैं जाओ तो घर भी तो जानी है, का नाम है? हाँ, मुझे पता है कि तू इतने घरे, वो घर जाए बिना तुम्हारी रोटी नहीं पचने का है कि कब तेरा वही रांड दे, रांड के लगा, वही के लगा, रांड मार ना कांगा है। तो हमसे नहीं कहू करे, ठीक है? मैं कोनो के चक्कर में तो भूला तो हूँ। हाँ। जाबो भी तो जरूरी है। दिन भर हम समाज में, हमें है पता, ठीक है? तो मैंने पहला कही थी कि मो ब्याह नहीं कहूँ, से नहीं कहवा लो, हम तो रह लें कहू। तो रह ले, हाँ। बा अलग से चिल्ले, वो अलग से चिल्ले। अरे, अब मुला चिल्ला नहीं करे, ठीक है? नाराज होने लगा, ले पकाई हूँ। चले जाओ, जाओ। हम आओ तो भाई। हाँ, चले जाओ। में। जाओ, जाओ। नाराज हो जाने लगा तो ये। नाराज होने लगा, दांत निकाला ना बोले ना। अरे बेटा, मनी दे, जो मोड़ा, जो मोड़ी, दिन भर से किलबिलात रहे, वो तो नकटा उड़ान के लगा जात रहे। चले जाओ। मैंने तो कही, का कहवे लगी? दिखानी ना करे, झाड़ भी लगे, का कहवे लगे? अरे लग गई झाड़ू मारू। रन तो दे बाद में झाड़ी के बैठ रन दे पहला मोय। आओ। अरे बाप रे। चिल्ला काहे रहे हैं? क्या? अभी चिल्ला का के रहे? अब बाद में झाड़ लग के मैं चाहो जी अभी ना मासू। हम भी फुल टाइम से तो मैं देख रहे थे कि कब लो आ रहा है, कब लो आ रहा है, कैसे मैं कछु बात नहीं करने दी। का करने? का करने दी? अब चिल्ला काहे रहे? अरे मतलब के का बातें करने थी, मैं जो पूछ रहा हूँ। क्या बात करने थी? हाँ। तो तुम्हारे की को लड़का वालो ले आई थी? पता तो नहीं पाएगा, आई खो आयो, पता पाएगा हुई खो। वो नहीं है दिनेश। वो सुको, सुको, सो। वो को लड़का रोते का उसमें की टॉफी लवा दे, वो सुको पका के। दिनेश ही तो वो तो हम सब कह रहे। अरे वो नहीं। हाँ। अरे वो दिनेश नहीं हम के। हाँ। आहो, जोन की दो लुगाई है, वो आओ जे, जोन की एक लुगाई है, ऊको बाल बच्चों लेते हम। अब जो हमारे बातों की दो लुगाई है। दो है होगी। जब भाई तो लगे तो हम तक कहता हटो के तुम्हारा आदमी कोनो है, हाँ, राखे हुआ है, अकेला का वाली है। रा, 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 रा। मैं तो तोए अलावा नहीं देखा कौन है वो। कितना शक करते मुँह पे। रंड मो रोटी नहीं खाने यार। अरे यार, तुमको समझ आता, हमने सब काम करी तुम्हारा। अच्छा, कहीं क्या मो नहीं खाने दो देना रोटी। अरे, हमने कहाँ से कही सब? तुम हम पे शक कर रही। हाँ। हम पे, हमने तुम्हारे अलावा कौन वो देखो नहीं है। तुम हम पे शक कर रही। गलती हो गई तो अब सॉरी बोल, तेरा गलती हो गई, हम नहीं कह भी सकते। अब चुप हो जा, अब हो जा। हाँ, रंडो तो। जो कह रहा है, हाँ। कोनो डॉक्टर खा दिखवा लो, अब कुछ दिन नहीं हो गया। अरे, उत्ते का करने? ओ, का करने बता? हाँ। अब मतलब, हो, दिखवा ले, का दिन चले अपन, टीकमगढ़ अस्पताल है, चले। वो जो कह रहा है, हैं? तुम तो रोटी खा लो। अरे, रोटी तो आज खावे की बिल्कुल इच्छा नहीं है। देखता घोड़ा में लगता है। मोय कह दे जल्दी। हाँ भाई, दद्दा देख लेना, ये मारत। मोय कह दे तो, कह दे मोय। रोटी तो खाने थी, लेकिन का बताऊं, पेट भर जात तो ही बातन से, अब तनी ऐसी ऐसी बातें कह देत के लगा। मैं कोनो सूखे कुआ में टंग के मर जावे। कुआ में टंग के, टंग में कहाँ से व्यवस्था आया है? जब टंगने है तो ऐसा कहियो कि कुंदा, ऊ में, ऊ कुंदा से नहीं होतो, ऐसा से ठीक भी को, ऊ में बांध ली को रस्सी हो गर्दन में, गची में बांध ला जो डूब जा जो। हाँ, मैं तो जानता ही है कि मैं मर जाऊँ। काहे तुम हमारे ऐसे फायदे से बगला रहे हो? आज तो तुम कछु ज्यादा ही ओवर एक्टिंग कर रहे हो, क्या बात है? जानता ही है कि मैं मर जाऊँ। रोक रहा। मकान में नहीं छोड़ने। ये बाप रे, जम दे तुम सिपाही में। आया भाई, ना दुकान न पे आवे तेरा। अब कौन आए, रोटी खा जा। एक का मूड फट हो जाता भाई, नहीं होता। हाँ, चल, चल। टाइम से खा ले, जो दवाई को जल्दी आज जो कर सके, हम तो कोई पेट सब फैला रहा आवाज। पेट हवा तो ले दिया दवाई है, ठीक है। तो मनाओ न नैया, इसने मनाओ न नैया। वो तो लगा ये सो के कहूँ न नैया मोर को। जाएगा? हाँ, जाएगा। हाँ, तो बाद में झल ले जितने रोटी लिया। कितनी खाए रोटी? कितने? उधर, जिधर गए थे। अरे, उने कौन दई गया? उने दई थी रोटी। बस के का उधर ले। सांस नहीं किया रहा, कब जा रहे थे, जो भाई के। हाँ, हाँ, उने रोटी पैस के धर लई। बोली, "रोटी खा के जाओ, जा, जाने।" सो हमने की रात में हमें काम है एक दोस्त के संगे जाने। हाँ। सो हमने की के अब भुनसाए आपे हम। तो बिना को रोटी खाते हैं हमें कहूँ। दन दो, ठीक है। अरे, विश्वास नहीं होत का तू? हमारे यहाँ झाड़ू लगा है तो झाड़ू दे ले हम अब। आज के लोग आएंगे लेकिन ससुर इज्जत क्या होने? तुम ना फालतू को ड्रामा नहीं करू करे, ठीक है? वो मताई के लगा नहीं रह पा रहा। जाओ ताई। अरे तो बिना को नहीं ऐसे खत्म किया। नहीं, ऐसे से कह दे, मन जरा जो, वो मोड़ी मोड़ा ऐसे रोत रात के भी, क्या बा मोड़ी के ती राई हुई से। मम्मी पापा के दस में कहते, "बेटा, पापा छक्का लगा के।" क्या कह देंगे पापा दूसरी मम्मी नो का? हाँ। मतलब कि क्या होने? पेट पिरान लगो? का हगे बे नहीं गई थी का? गए हते थे। गए थे? मतलब मैंने 10 बे कह दी कि हगे आऊंगा सुबह से। दवाई जाने आए। हैं? तो तुम ऐसो कहो कि तुम निकलो, हम आओ पछा पछा। किते पछा पछा? हम नहीं जे निंगे, निंगे, निंगे के लाने का, कैसे चले जावे? गाड़ी का हले, कौन बाप को बैठाने? हाँ, हाँ, बस तो ये लाने लाई थी। मैंने चलो, कि कहा, कबू पेट में पिरान लगा, सो फिर तो जाने। चल तो फिर चलें। चलो। अच्छा, जा, अब जल्दी आ जा। चली आ रहा है, बैठ जल्दी बैठ। एकदम जल्दी तो मचा, बैठ तो रे। ओ बैठ, बैठ। और जा मैंने कही, तो तुम ना बताइए। हाँ, कहीं नहीं बताती, वे आदमी को ना पूछे तो बताए नहीं। अरे तो बताबो जरूरी है का? चला नहीं बता। आओ तो, आजा। ओतै, ओतै, काऊ दिखतो? काऊ दिख, वहाँ घूम रहा देवेंद्र। ओए, भौजी की तबीयत खराब थी। भौजी की? हओ। तो ते लुआ गा तो? अबे काऊ पेट पिरा रहा तो सो मैं निकल लुआ जाऊँ। हओ, भौजी। सांसी किया ना? हओ, सांसी पूछ ले। तुम हमें भौजी के बना रहे हैं? हाँ? मतलब दो दो ठक मोड़ी मोड़ा हो गया, भौजी के रहे। मोड़ी के रख जो। भाई, ये बंदूक कितने चलाउत रहा? ये बंदूक तो ये चलाते हैं, सो गाँव में जाके। ना, मोय छोड़ दे। जा कहीं। देवेन, देवेन, रो ना। रो ना बेटा। हाँ, हाँ, लुगाई से नहीं जानवी से कह। अरे बाप रे, उसे ना कज्जी यार। तो उसे नहीं कह, जानवी के बाप से कह। अरे यार, वो ना समझ आ बच्चे ते, ना, ना, ना। दे 5 को। चल रे यार, हम ये पैसा वैसा मोय। हम तो के बाप ले जा। अरे यार, सुन तो, सुन तो, हम जाके आए हैं। दे 10 को। ले ससुर, ले। ले जा, जा, खुश रह। एक दो चुम्मा दे दे। भौजी के लुआ लिया। अरे, वो ससुर तेरे जा। जा है। नहीं जाए। अरे तो जानवी ले जा, हम लोग तो नक्शा नहीं मुती है, बस ठीक है। हाँ, हाँ, हम नहीं जाना। प्रेम से कह दे, कहो चलो जा। राम राम, पुंजा जा घर हम जाए हैं। हाँ, तो आराम से। हो, हो, लेकिन घर नहीं कौन है? हाँ, जानवी से कह। अरे यार। हाँ, हाँ, 10 को ले ला, आप निके। ठीक है, ठीक है? हाँ, निकल रहे हैं। सास के ने 10 में हो के दई बताओ ले, हमें कौन 10 को लेने हैं, तो हमें तो जो क्लियर करने तो कि मतलब भौजी के बाल बच्चे हैं, लेकिन जानवी भौजी के बाल बच्चे नहीं हैं। सास के दो दो लोग मजा मार रहा, हमारे एक नहीं है। चलो हम बताओ ना सास के, हम ना मोटरसाइकिल लोई दई थी। का कर रही भौजी? कुछ नहीं, बैठे हैं। आँखन को नहीं देखेंगे। अरे आज तो हमारी मौसी तबीयत से ठीक नहीं है। जो आ कह रहे? हाँ? ये 10 के में का का आ जे? 10 रुपया में, 10 रुपया की गुल मिठाई लेनी है। हमें तो लगत कि 10 रुपया में दो बाल बच्चे आ जाने, एक लुगाई आ जाने। हैं? सही में भगवान साख लो। मत तो जा माँ। कल अभी कह रहा है। 10 रुपया में कैसे आने? पगला है का? कौन पगला हुई जो 10 रुपया में एक लुगाई दो लड़का वाली दे दे? आ गए। मैं तो समझ के लुगाई जब भाई आ जावे लड़का वाली तो अपने आप हो जाए। आ गए 10 रुपया में लुगाई वाला लड़का वाली। अब भी आलम देख के आए। हमें लगा तो आज तो मैं सौ बाई सौ बात से तो नहीं, देखो ना। जी नहीं है। हाँ। सांसी खाने से तुम्हें फिर कैसी कलर के बाद ऐसो गहजन लगे। भगवान साथ लो। जे जलेबियन खाई गोल, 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 गोल बातें नहीं कहेगा। साफ साफ बताओ ना हो तो बताओ, नहीं बताओ ना हो तो भज जाओ। तुम्हारे बगल में कौन है? हमारे बगल में छैया बजी। तो ठीक जैसे मैं सेटिंग का आवाज है। तुम्हें शर्म नहीं लगत कत में तुम्हारे बगल में भौजी नहीं है प्रियंका भौजी? अच्छा, दूर रात। सो तनक दूर रात, मतलब बगल ही में तो रात के ना। प्रियंका भौजी तो रात में हमारे। तो जाए कहीं, उनके क्या बाल बच्चे हैं? हाँ, राम भैया, दो लड़का वाले हैं बेटा। वो तो हमें पता एक लड़का, एक मोड़ी है। जा कह रहे थे भौजी, हाँ। के प्रियंका भौजी के बेनी दिखात है। जे बात तो हम तुमसे यहाँ बहुत दिन से हम सोच रहे थे कि कहाँ है, ये तो कैसो आदमी है, ठटी को बहु नकतान, उहाँ शर्म नहीं लगत, दो दो लड़का वाले हो वाला है, वो तो आज तक कहूँ दिखानो ला नहीं है, मैं तो जब भी जात, सो को कहूँ ना कहूँ तो करई जात, लेकिन आउत तो हो जाएगा, आउत ना हो तो वो घर को खर्चा कैसे चलतो बताओ लो। अच्छा, सही बात है। हाँ। तो तनक अपने पे नजर ढोए रहेंगे। का? का कह रहा है? जो है कही कि देवेन गंगा, देवेन हाँ तो बोला। अच्छा बे, हम बताओ उनको पिरा रहा है, मूड़ सो हमने, वो हम बस ही पेट पिरा रहा आज। सो जाके फोन लगा, अच्छा। हाँ। सो हम अपने से लगवाएं दे। अरे हम बता, ई बात से ध्यान आई हमें कि मोबाइल तो चार्जिंग पे लगा है, छोड़ गए। अरे भौजी, हमें लगा, तुम्हें लगा कि हमारा नंबर मिल जाए, लाला है, ऐसे जा। ठीक हो तो भाग तो जाऊं, पहले हमें जो बताओ कि तुम मुझे बात घुमा घुमा का है, का है फोन लगाऊं ने का है, हमें बताओ, सब सब बताओ। आ जाओ तो हम बताओ, चलो हमारे संग आओ। नहीं? आओ तो तुम। लेकिन लाला तुम तो वहाँ जो आ रही वहाँ जी देख लें तो हमें फालतू की शक हुआ था। अरे तो हम पे विश्वास हो तो चलो, नंता नहीं चलो। तुम प्रियंका के घर काय के लाने हमें लुवा के लिए आए? सो। प्रियंका के घर के लाने लुवा ले आए। कैसे? के देवेंद्र, अबे सुबह से ना, सुबह से देवेंद्र प्रियंका संगे गाड़ी पे बैठो है तो, और चुम्मा चाटी कहवे लगे थे भगवान साकल, वही के, का विश्वास नहीं हुआ तुम्हें हमारा? हो रहा कि नहीं, जो बताओ भौजी? हम नहीं कह सकत तुम पे विश्वास। चलो, चलो। गाड़ी पे का लिखो? देवेंद्र भैया। चलो तो। अच्छा। देख तो क्या सब झूठ बोल रहा है। अच्छा, गाड़ी? मेरी है, हमारी, मतलब हमारे आदमी की क्या, देवेंद्र भैया। तो हमें जा बताओ कि प्रियंका भौजी के ते देवेंद्र की गाड़ी का कर रही ठाड़ी? जो दिमाग तो मैंने लगा ही नहीं पाओ अबे तक। ओ जो दिमाग बोए नहीं लगने भौजी। बीता। ओ बे लगो, हम नहीं जे लेकिन। चलो। हाँ, हाँ, भौजी देखो हमने बता दी, इतनी बहुत बड़ी बात है। और जो 10 कोस तुम्हारी रोवा, देख लो अगर चीना तो बसो। कोई ना दादो का कज्जो ना हमारे भाई का। लेकिन हमारा दिल नहीं भौजी, तुमसे अलग हो ही नहीं सकत कबहूँ। भीतर जाओ, सो रासलीला, मोए जाओ, सो रामलीला। जा रहा भौजी हमें। मिटो है पेट के नहीं मिटो? हाँ, मिट गया। हाँ, मिट गया। वो खा लेंगे उल्टो सीधो। जो खा लाओ, वो खा लाओ, ये जो, ये। उल्टो सीधो खाने पेट में पड़े हो, कहाँ के? हाँ, तो उल्टो सीधो तुम तो को खावे के लिए सब कुछ है। दुनिया भर को खात। हाँ, दुनिया भर को खात। मैं क्या बता? तू तो हम नहीं खा नहीं, हम नहीं खा नहीं, और वो ना खा, तुम वही लेके जाना जाता। अरे, मो तो लगा तो वो मैं ही यार डॉन। मैं तो ये सोवा कि बम बताई ने जबरदस्ती ब्याह करा दो तो झेला हूँ। जबरदस्ती कर। अरे, अब जैसे जो तो बताते ना घर के मैंने ब्याह कर ला अपने आगे। तो ऐसे तो मैंने थे ऊके संगा के लिए, मोसी दिन से भरना में। दू, तन जमूर दू हो का, का कर रही हाँ, मैं तो कह रहा। हाँ, तो ऐसे दू कह रहा। ए, राम राम, बढ़िया बाजू। तो का करने देते? कहाँ भगा दिया? हमें देवेंद्र खावे की लानत तो हमें लाया लगता है। अरे रो ना, का होगा? तो मैं बहू का हो गया, हमें लाला बताते दिन, लाला बताते वो आवे। लेकिन हमने कोऊ की बातन पे विश्वास नहीं करो, ये आंखन से देख रहा तो मैं रासलीला का है। अरे देख तो, का भौजी मैं चना लेवे, वो चना किया, इस सब बीच में भाग। मैं जब मैं जाके, मैं तो ना मैं तेरा भी नहीं, वो खला मजा नहीं करेगा। तूने क्या करो क्या? मैंने कहा, "ते काहे में आदमी हवा है?" ए, ना, ना, ना। मोरी मना होगा तो आप इतने आदमी लगे तो जा नहीं सकती, भाग जाती, सही रहती तो। तो तुम चले जाते, ते काहे में आदमी है, तेरा? पहले भी हम आए थे। पहले हम आए थे, तो पहले काहे कहा था? हमारी जिंदगी खराब करके था भाई। हम ज्यादा नहीं काहे के डालते हैं। मान ना, एक और मार खात। अरे यार, रो ना यार। वाह, मैं खुद रोम नहीं आया। सुनो तो, सुनो तो, आए। कौन कह रहा है? मैं जो किया तो, अब वो मैंने बता नहीं पाई। मैं तो बतावे बहुत तो। कि मोए मतलब दो बाल बच्चे हैं। मेरे दद्दा बताई थी, मोए दद्दा ने जबरदस्ती की और कह के दादा मैं क्या बताऊं। लेकिन तुम टेंशन ना लो, तुम दो ही जने बच्चो। का बुराई है यार? एक जने पानी भर ले जाओ, एक जने रोटी बना ले जाओ। हाँ, हाँ, वो स्वर्ग हो कह रहा भाई। देखो, एक से भले दो, क्या हुआ, दो से भले तीन और तीन से भले पाँच, दो बाल बच्चे। मतलब हमारे कहवे को जो है कि तुमन दो ही जने। जब वही तो मैं सोचत थी कि मुँह का नहीं देखवाती जी अस्पताल में। दिखवा ली। अरे, अरे, लो, लो ना, देखो। अरे, सुनो तो, हाँ, रुको, रुको, ए, रुको। लो ना, लो ना, देखो, अब तो समझो, अब दो ही बहन राम में लगे। आओ, आओ। जो हल्को लायक है, जो हल्की मोटी, जो बड़ो लायक है। मैंने कह रहा, दो ही जने गले मिला, हम आए होंगे तो। अरे, चलो ठीक है, दो ही जने स्वयं हो के, हाँ, देखो, हमने का कही थी, हैं? अरे, बस दो ही जने रहो, मतलब, हमें नौ माँ भगने ना, नौ माँ भगने ना, चाहे घर है लो, चाहे घर है लो। हाँ, तो भैया, दो लुगाइयाँ को दो, बिल्कुल भैया, ऐसो हो जात कभू कभू कि एक के संग दो दो ब्याह हो जात, तो भैया ऐसो नहीं करने। हाँ, करने भी है यार। हाँ, करने भी है भैया, मानी करने की सब गलत काम है। बिल्कुल भैया, और कैसी लगी वीडियो? बिल्कुल भैया, वीडियो अच्छी लगी हो तो भैया वीडियो को शेयर करो। और जो हमारा वीडियो मतलब गलत नहीं है, संदेश एक, मतलब एक हिसाब से समझावे के हिसाब से जो वीडियो बनाओ, कोनो भैया दिल पे ना लइयो, एक कॉमेडी के हिसाब से जो वीडियो बनाई। जय बुंदेलखंड।